अस्सलाम वालेकुम दोस्तों, मैं लाइव हुजण तव्हां सां गॾु आहियां। अॼु असांजो जेको उनवान आहे उहो आहे सिंध जूं अॻूणियूं रिवायतूं ऐं इल्म अदब। 12हें दर्जे में किताब जी 12हें दर्जे जी किताब में शामिल आहे मज़मून इहो। इन मज़मून में शम्सुल उलमा उमर बिन मोहम्मद दाऊदपुर जे मुख़्तलिफ़ मज़मूननि खे गॾु करे हिकु हंधि शामिल कयो आहे त जीअं असांखे उन जी सिंध जी अॻूणी रिवायतुनि ऐं इल्म अदब जी ॼाण पई सघे त असांजूं अॻूणी रिवायतूं कहिड़ियूं हुयूं ऐं हाणोकियूं रिवायतूं कहिड़ियूं आहिनि, उन्हनि रिवायतुनि में कहिड़ो तिफ़ावत आयो आहे, कहिड़ो फ़र्क़ु आयो आहे, उन्हनि खे सम्झण जी ज़रूरत आहे। हिन मज़मून में शम्सुल उलमा उमर बिन मोहम्मद दाऊदपुर ते सिंध जी हालतुनि जी भेट कई आहे। अॻे हालतूं कहिड़ियूं हुयूं ऐं हाणे हालतूं कहिड़ियूं आहिनि, उन्हनि ॿिन्ही खे साम्हूं रखी करे इन जी इब्तिदा कई आहे। ईअं खणी चइजे त हिकु तमहीद जेका ॿधी वई आहे इन मज़मून जी, उहे सिंध जूं अॻूणी रिवायतूं हुयूं जेके उन सां ॿधी वई आहे ऐं अॻिते हली इन ई जेको आहे सो मज़मून खे सिंध जी अदबी तारीख़ जेका आहे उन सां ॻंढियो वियो आहे त असांजी हाणोकी अदबी तारीख़ जेका आहे उहा कीअं उभरी हाणे ताईं पहुती आहे। पुणे जो डॉक्टर शम्सुल उलमा उमर बिन मोहम्मद दाऊदपुर ईस्वी 1958 में वफ़ात करे वियो आहे ऐं हिन जा इहे मज़मून लॻभॻि हिकु सदी 50 साल पहिरियों जा लिखियल आहिनि। उन्हनि 50 साल पहिरियों में डॉक्टर उमर बिन मोहम्मद दाऊदपुर जेका तहक़ीक़ कई, जेका सिंधी अदब ते गहरी नज़र रखी या सिंध जी अदबी तारीख़ ते जेके ॻाल्हियूं उनखे हथु आयूं उन जो सरबस्तो अहवाल पंहिंजे मज़मूननि में पेश कयो आहे, जेको मज़मून गॾे करे हिते रखिया विया आहिनि। डॉक्टर शम्सुल उलमा उमर बिन मोहम्मद दाऊदपुर मार्च 1896 ईस्वी में पैदा थियो ऐं 1958 ईस्वी में वफ़ात कई। मुख़्तलिफ़ जॻहुनि ते पढ़ियो, अव्हां जी किताब में उनजी डिटेल लिखी पई आहे, उनखे वज़ाहत करण जो आहे। असां सिधो सिधो ईंदासीं छाकाणि त अहम ॻाल्हि इहा आहे त हिन मज़मून खे असां सम्झूं। ठीकु आहे, उन मज़मून खे सम्झण जे लाइ ज़रूरत आहे असां जेको हेठि अची जेको मज़मून जो मतन आहे उन मतन खे वाज़े कयूं त उन मतन में छा आहे। ठीकु आहे, बाक़ी जेका हुनजा अहम किताब आहिनि हाणे उन्हनि जी बि अहमियत पंहिंजी जॻह ते आहे, छाकाणि त अव्हां वटि जॾहिं इम्तिहान थींदो आहे इम्तिहान में MCQs में पुछियो वेंदो आहे त हीउ किताब कंहिंजो आहे। ख़ासि तौर ते मिनहाजुल आशिकीन, बयानुल आरिफीन, सुरह गुल ऐं कलाम गरहोड़ी वग़ैरह जेके किताब आहिनि इन किताब जा नाला पुछिया वेंदा आहिनि त इहे किताब कंहिंजा आहिनि या इन्हनि खे कंहिं एडिट कयो आहे या इन्हनि खे कंहिं संवारे सुधारे पेश कयो आहे। ठीकु आहे, इहे अव्हां वटि लिखिया पिया आहिनि। अव्हां जॾहिं कॉपी खणंदो उन कॉपी में अंडरलाइन करे उनखे लिखी छॾियो त हिन शख़्सियत जा अहम किताब आहिनि जेके असांखे पढ़णा आहिनि। इहे MCQs में ख़ासि तौर ते ईंदा आहिनि। ठीकु आहे, असां मतन ते अचूं था, घणी ड्रेग में न वेंदासीं, कोशिशि करे सवलाईअ सां 16 लफ़्ज़नि में अव्हांखे सम्झायूं त हिते छा कयो चइजे। समुंड जे अझाग ऐं बेअंत तरे में बेबहा मोती सपजनि था जे हूंद जहान खे वधीक जरकाइन ऐं उजालो ॾियनि। माना हे डॉक्टर शम्सुल उलमा उमर बिन मोहम्मद दाऊदपुर ते जेको पहिरियों जुमिलो लिखियो आहे उन जुमिले जी जेका शुरूआत कई आहे उन शुरूआत में इन ॻाल्हि खे वाज़े करे थो त समुंड जे अझाग बेअंत तरे में माना तमामु वॾो समुंड जो तरो आहे, उन समुंड जे तरे में असांखे तमामु घणा मोती मिलनि था। मोती समुंड जे किनारे ते कोन हूंदा आहिनि, समुंड जे तरे में हूंदा आहिनि। इन जे करे सुठी शइ जे लाइ जाखोड़ करणी पवंदी आहे, महिनत करणी पवंदी आहे ऐं तमामु घणी जेको आहे सो महिनत खां पोइ उहा असांखे चङी शइ मिली पवंदी आहे। इन करे चए थो हज़ारे गुलाबी गुल पंहिंजे महजूबी मुंहुं लिकाए बरपट खे वास ॾियनि था। हज़ारे माना हाणे उहे छाकाणि त डॉक्टर उमर बिन मोहम्मद दाऊदपुर जेको मज़मून लिखियो आहे उहो इश्तिहारनि जे बुनियाद ते लिखियो आहे। माना ॿिया लफ़्ज़ खणी उधारा लफ़्ज़ खणी उन्हनि उधार लफ़्ज़नि ते लिखियो आहे। चए थो हज़ारे गुलाबी गुल
पंहिंजो महजूबी मुंहुं लिकाए बरपट खे वास ॾियनि था। महजूबी गुल कहिड़ा आहिनि? उहे आलिम, उहे मुफ़क्किर, उहे इल्म जा अकाबिर, उहे ॾाहा जेके पंहिंजे इल्म सां सॼी दुनिया खे वास ॾियनि था, सॼी दुनिया खे सम्झाइनि था, सॼी दुनिया खे आम माण्हुनि खां वधीक उनजी अहमियत हूंदी आहे, उनखे ॿुधाइनि था त दुनिया जी अहमियत छा आहे, इल्म जी अहमियत छा आहे। महजूबी यानी कि ख़ूबसूरत मुंहुं, यानी कि पंहिंजे ख़्यालनि खे पासीरे रखी, पंहिंजो पाण खे ख़ाइस रखी बरपट खे वास ॾियनि था, यानी कि जेको वीरान बयाबान इलाइक़ो आहे, केरु वीरान बयाबान आहे? दिमाग़, सोच, उनखे नयूं फिक्र ॾियनि था, नई सोच ॾियनि था, नवां ख़्याल ॾियनि था। इन करे चवनि था जिन मां हूंद संसार खे सुगंध मिले, उनजे ख़्यालनि सां, उनजे इल्म सां, उनजे वीचारनि सां हूंद सॼे संसार खे सुगंध माना ख़ुशबू मिले थी, माना उन मां लाभ हासिल कनि था। ठीकु आहे, असां जे प्यारी सिंधड़ी बि कंहिं समय अहिड़नि अमल माणकनि जी खाण ऐं अहिड़नि सुहिणनि गुलनि जो चमन हुई। डॉक्टर शमसुल उलमा उमर बिन मोहम्मद दाऊद कोटो, मां तव्हांखे पहिरियों ॿुधायुमि त हिन मज़मून में हुन तमहीद जेका ॿधी आहे, तमहीद माना इब्तिदा, शुरूआत जेका कई आहे, उहा ॿिनि ज़माननि जे विच में भेट कई आहे। हिकु अॻूणो ज़मानो, ॿियो हाणोको ज़मानो, ऐं हाणोको ज़मानो 50 साल अॻु वारो, वफ़ात करे वियो आहे 1958 में, ऐं असां ॻाल्हि पिया कयूं 2024 में। ठीकु आहे, इन शयुनि खे थोरो ज़हन में रखंदासीं त जंहिं ज़माने में डॉक्टर शमसुल उलमा उमर बिन मोहम्मद दाऊद कोटे ॻाल्हि कई आहे, उन ज़माने में ऐं हाणोके ज़माने में केतिरो फ़र्क़ु आयो आहे, उन फ़र्क़ खे असां अॻियां रखंदासीं। ठीकु आहे, हाणे जेको असांजी प्यारी सिंधड़ी बि कंहिं समय अहिड़नि अमल माणकनि जी खाण ऐं अहिड़नि सुहिणनि गुलनि जो चमन हुई। केतिरा ई माण्हू हुया, केतिरा ई आलिम हुया, केतिरा ई शाइर हुया, केतिरा ई जेको आहे सो अहले इल्म अदीब हुया, जेके पंहिंजे इल्म सां, जेके पंहिंजे गौर फिक्र सां, पंहिंजे सोच सम्झ सां असांखे जेको आहे सो इल्म ॾींदा रहनि पिया, सोच वीचार ॾींदा रहनि पिया। किथे आहिनि उहे गवास जे पाताल में पेही सिपियूं सोझे कढनि, जो ज्योतियूं जवाहरनि जूं आलिम खे अचीन। उहे गवास माना टोबा, स्विमर, जेके समुंड जे तरे में वञी करे सिपियूं सोझे कढी ईंदा आहिनि। हर हिक में सिप न हूंदी आहे, सिप त जाम हूंदी आहिनि, पर हर हिक में मोती न हूंदो आहे। मोती सिर्फ़ उन सिप में थींदो आहे जेका मोती मींहं वसंदे किनारे ते चींदी आहे, ऐं उन में मींहं जी कणी जेका आहे, मींहं जो पाणी जेको आहे उनजे वात में पवंदो आहे, उहा ई सिप जेका आहे मोती ठाहींदी आहे, ऐं उहा वञी समुंड जे तरे में वेहंदी आहे। इन जे करे चए थो किथे आहिनि उहे गवास जे पाताल में पेही सिपियूं सोझे कढी अचनि। माना उहे माण्हू काथे आहिनि, उहे आलिम काथे आहिनि, उहे मुफ़क्किर काथे आहिनि, उहे सोच वीचार वारा काथे आहिनि, जेके पंहिंजी सोच सां, पंहिंजी सम्झ सां, पंहिंजे अकुल सां, पंहिंजे इल्म सां, पंहिंजे ॾाहप सां उन्हनि माण्हुनि खे ॿाहिरि कढी अचनि त ही माण्हू आहिनि जेके अहले इल्म आहिनि, जेके सोच वारा आहिनि, जेके सम्झ वारा आहिनि, जेके सम्झी करे अञा वधीक इल्म जी रोशनी फैलाए सघनि था। किथे आहिनि उहे वास वठंदड़ कोॾिया, जे बेरान बयाबान झागे नाज़ुक गुलनि जी सुरहाण सुंघी, उन जे इत्र सां दुनिया जे दॿियल दाग़ खे दई बख़्शीन। हिकिड़े पासे इन गवासनि जी ॻाल्हि कई, त ॿिए पासे वरी उन्हनि कोॾियुनि जी ॻाल्हि कई। उहे शागिर्द बि कोन्हनि के, उहे इल्म पढ़ाईंदड़ बि कोन्हनि के, जेके पंहिंजो इल्म पिराए करे जिते इल्म जी ज़रूरत हुजे, जिते इल्म हुजाइण ज़रूरत हुजे, उते वञी करे उहो इल्म ॾियनि। अॻे माण्हू परे परे ताईं इल्म हासिल करण वेंदा हुआ। आम चवणी आहे, अव्हांखे इल्म हासिल करणो आहे त तोड़े चीन वञणो पए, तव्हां वञो। ठीकु आहे, ऐं हज़रत मोहम्मद मुसा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो कौल बि आहे, इल्म हासिल करियो ॿिए खां,
ख़बर ताईं। हाणे उन इल्म हासिल करण जे लाइ कशाला कटणा पवंदा हुया, महिनत करणी पवंदी आहे, जाखोड़ करणी पवंदी आहे, जेका उन वक़्त में बि डॉक्टर उमर बिन मोहम्मद दाऊद पुट चए थो त हाणे उहे कोॾिया कोन्हनि रहिया, हाणे उहे फर्द कोन्हनि रहिया जेके इल्म जी आग उझाइण जे लाइ परे परे खां बयाबान झागे ईंदा हुआ, चवंदा हुआ असांखे इल्म हासिल करणो आहे। ठीकु आहे, किथे आहिनि उहे कानी करामत जा साहिब जिन फेज़ मां पुरत पहीड़ा पुर जाम पीअंदा हुआ, हाणे उहे इल्म बि कोन्हनि के जेके पंहिंजे अंदर मां हिते मक़सद आहे कानी करामत माना उहो न त जादूगर न, कानी करामत उहे आहिनि जेके पंहिंजे अमल में ऐं पंहिंजे इल्म में, अमल इल्म ऐं कम हर हिक में बराबरि हुजनि। असां वटि हूंदा आहिनि कम हिकिड़ो कंदो आहे, ज़ाहिरी हिकिड़ो हूंदो आहे, अंदरूनी ॿियो हूंदो आहे, न हुन वक़्त जी उन ॻाल्हि में उहे कानी करामत जेके पंहिंजो उनजो जेको ज़ाहिरी रवैयो हुयो हू रुॻो ॿियनि खे कोन सेखारींदा हुआ त इहो इल्मु ईअं करिणो आहे, पंहिंजो पाण लाइ बि कोन सोचींदा हुया। इहा असांजे वटि आहिनि जिन जे फेज़ मां पुरत पहीड़ा पुर जाम कंदा हुआ, यानी कि आम माण्हू अची उन्हनि जे ॻाल्हियुनि मां ॻाल्हियूं सिखी करे अॻिते वञी सेखारींदा हुया, सम्झाईंदा हुया। अॼु उन्हनि जी जायुनि ते धुप सड़िया उलगारूं करे रहिया आहिनि, अॼु उन जायुनि ते धुप सड़िया, यानी कि अहिड़ा माण्हू अची विया आहिनि जेके ला इल्म आहिनि, जेके थोरी ॼाण ते थोरी सम्झ ते पंहिंजे पाण खे अकाबर ॾेखारनि था, सम्झाईंदा असां वॾा अकाबर आहियूं, उन्हनि जी ॻाल्हि कई अथई। ॿिनि फ़र्क़ मां पहिरीं ॻाल्हि कई, हिन ॻाल्हि की फ़र्क़ जी, उन फ़र्क़ खे सम्झण जी ज़रूरत आहे। जिते हंज हुया उते कांवन कांगेरा कया, जिते हंज हुया उते कांवन कांगेरा कया, वेचारा वलीदाद चए वलर करे विया, अची आल पया ओता कुन में, अची आल पया उन्हनि ओता कुन में, आल माना खोट, जिते हंज हुया, हंज पखी हुयो, हंज पखी ख़ूबसूरत पखी आहे, ठीकु आहे, उन जे करे कांवन कांगेरो कयो आहे। कां ॿिनि रवैयनि में इस्तेमालु कयो वेंदो आहे, हिकु जेको कांव जो आहे उहो मनफ़ी रवैयो ॾिनो वियो आहे, ठीकु आहे। हंज हुया उते कांवन कांगेरा कया, वीचारा वलीदाद चए वलर करे विया, उहे कहिड़े हंज पखी जेके वलर करे विया हलिया, माना ख़ूबसूरत पखी जेके आहे, ख़ूबसूरत माण्हू जेके वलर करे हलिया विया आहिनि, अची आल पिया उन्हनि ओताकुनि में। ओताकूं अॼु ख़ाली पयूं आहिनि, वीरान पयूं आहिनि, उनमें अहले इल्म कोन्हनि के, उनमें इल्म जा माण्हू कोन्हनि के, इल्म जी ॻाल्हि या कचहरी कान थी थिए, इन जे करे चए थो त उहे माण्हू हितां हलिया विया आहिनि ऐं हिते कोन रहिया पिया आहिनि। ही हिकिड़ो मुख़्तसिर बयानु आहे, इन बयान जो ई अञा ॿियो हिसो जेको आहे असां ॿी वीडियो रखंदासीं, छाकाणि त अव्हां जो ख़्यालु रखो त वीडियो अगरि डिघी थी वञे त ॻाल्हियूं वॾी थी वञनि, इन करे कोशिशि कंदा आहियूं त नंढे खां नंढी वीडियो हुजे ऐं ॻाल्हियुनि खे अञा सवलो करे पेश कजे त जीअं अव्हां ताईं लफ़्ज़ पहुचनि, छाकाणि त डॉक्टर शमसुल उलमा उमर बिन मोहम्मद दाऊद पोटो हिकु तमामु वॾी शख़्सियत हुयो, उन जे लफ़्ज़ में तमामु घणा खज़ाना लिकियल आहिनि, इन जे करे उन जे लफ़्ज़नि खे खोलण जे लाइ असांखे केतिरनि ई जेको आहे वज़ाहतुनि जी ज़रूरत पवंदी आहे, जंहिंजे करे हीउ लेक्चर वॾो थी थो वञे, शायदि अॻिते हली इहो ई नंढो थी वञे, छाकाणि त हीअ अञा इब्तिदा आहे, जॾहिं ॿिनि दौरनि जी जॾहिं भेट पई थिए उन भेट में इहे ॻाल्हियूं वॾनि पियूं, अॻिते हली शायदि ही नंढो थी वञे ऐं इनखे असां अञा नंढो करे पेश कंदासीं। इन शेयर ते असां खोटायोसीं, इन खां वधीक जेको असां ॿिए लेक्चर में असां तयारु कंदासीं। अल्लाह हाफ़िज़।